भैया, पिक्चर कैसे लगी? बेहतरीन, बेहतरीन, बहुत बढ़िया। भैया, पिक्चर कैसे लगा? अच्छा लगा ये फिल्म, अच्छा लगा। पिक्चर कैसे है? ये पिक्चर कैसे लगा? पिक्चर के बारे में। बढ़िया। पिक्चर कैसे लगिस हे? एक नंबर भैया। ये पिक्चर कैसे लगी? अच्छा, अच्छा, अच्छा। बढ़िया। पिक्चर कैसे लगा? मस्त लगा। पिक्चर कैसे है भैया? एक नंबर है भैया। पिक्चर कैसे लगा? बहुत बढ़िया लगा, बहुत बढ़िया। ये पिक्चर कैसे लगा? बढ़िया है, बढ़िया है, छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। पिक्चर कैसे लगी? बहुत अच्छा, बहुत अच्छा। पिक्चर कैसे लगी भाई? बहुत बढ़िया भैया। भैया, पिक्चर कैसे लगी भैया? दीदी, पिक्चर कैसी लगी? अच्छी पिक्चर है। कैसे लगी से? अच्छा लगी, बहुत अच्छा लगी, बहुत अच्छा। पिक्चर कैसे लगी? सुपर हिट पिक्चर, सुपर हिट, बहुत बढ़िया। बहुत सुपर है भैया। दीदी, फिल्म कैसे? बहुत अच्छा था। दीदी, फिल्म क्या लगी? अच्छा लगा, बहुत अच्छा लगा। दीदी, पिक्चर कैसे लगी से? दीदी, पिक्चर कैसे लगी से? अच्छा लगी। अच्छा लगी से? दीदी, पिक्चर कैसे लगी से? बहुत बढ़िया। ये फिल्म कैसी एक नंबर, ये इससे अच्छा नहीं था। मैं ही बनाया। पिक्चर कैसे लगी? बहुत अच्छा लगा पिक्चर। ये पिक्चर कैसे लगा? पिक्चर कैसे लगी भैया? पिक्चर कैसे लगी से? ये फिल्म कैसी लगी? बहुत बढ़िया है। ये पिक्चर कैसे लगी? फैंटास्टिक, फैंटास्टिक। ये पिक्चर कैसे लगी सर? अच्छा था, बहुत अच्छा था। ये पिक्चर कैसे लगी भैया? पिक्चर एक नंबर और झकास है भाई, पैसा वसूल है पिक्चर देखो ता। छत्तीसगढ़िया सबले अरे एक नंबर, एक नंबर पिक्चर। पिक्चर कैसे लगी? एक नंबर पिक्चर। पिक्चर कैसे लगा? अच्छा था पिक्चर, बढ़िया था। भैया, पिक्चर कैसे लगी से? पिक्चर कैसे लगे भैया? दीदी, पिक्चर कैसे लगी से थोड़ा? एकदम सुंदर लगिस हवय, एकदम सुपर हिट है गाना मन हा, एकदम खुशी मनाओ, एकदम झूमो नाचो कूदो। अउ हर युवा मन ला मैं यही चाहता हूँ कि मनोज भैया राजपूत टाइप ही सोच रखो, ओकर बाद अपन जिंदगी के फैसला करो अउ माँ बाप के बात हमेशा मानना चाहिए। अच्छा लगा पिक्चर, बहुत अच्छा लगा। फिल्म के बारे में कुछ बोलिए सर। शानदार पिक्चर। ये पिक्चर 5 में से हम 5 दे देबो। पूरा 5 है, बहुत बढ़िया पिक्चर है। और सबसे ज्यादा का अच्छा लगिस? अरे, मैं मतलब सब कुछ अच्छा लगिस, ऐसे कोई मतलब ऐसे बोले के लायक नहीं, कोई छूटे ऐसे है ही नहीं। गाना, गाना वाना, साउंड सिस्टम पूरा मतलब कहानी वहानी सब जबरदस्त, फाइट उट सारा एकदम ताबड़तोड़ है। अब पिक्चर ला बिल्कुल सबको ये देखना चाहिए और बिल्कुल सब छत्तीसगढ़ के जितना जनता है ये पिक्चर ला बिल्कुल देखे। मैं तो यही बोलूँ, बहुत गदगद हो गए, बहुत मजा आ गया मोला भाई। दीदी, फिल्म कैसे लगी से? फिल्म कैसे लगी? बहुत अच्छा, बहुत बहुत सुंदर। बहुत अच्छा लगा फिल्म। एक एक डायलॉग अच्छा है, एक एक सीन अच्छी है। अभी जितने छत्तीसगढ़ी जो फिल्म बने हैं ना, साउथ और हिंदी फिल्मों का जो डायरेक्शन है उसी टाइप का है और अच्छा, पहली बार यानी अच्छी फिल्म बनी है ये अपने छत्तीसगढ़ में। और इतना धूम छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया फिल्म को लेके, बहुत अच्छा चलेगी फिल्म, बहुत अच्छी चलेगी। तो सबको, जितने भी हमारे कलाकार हैं, उन सब कलाकारों को बहुत बहुत बधाई, धन्यवाद। त्रिलोक तिवारी जी को भी बहुत बहुत धन्यवाद। ये फिल्म कैसी लगी? जी नमस्कार, मैं राज रावते। फिल्म बहुत जानदार फिल्म है, सभी दर्शक जरूर देखो, मैं अनुरोध करता हूँ मैं। हाँ, और बहुत इमोशनल फिल्म है वह, और पारिवारिक फिल्म है वह, और एक्शन तो भरपूर है, ताबड़तोड़ है, जरूर देखो फिल्म। अपन गांव के प्रेम, गांव के बांटी, एकर बारे में, छत्तीसगढ़िया वर्ग के बारे में सब ला दिखाए। एला सब ला आके मतलब जरूर देखना चाहिए। बढ़िया पिक्चर है, एकदम शानदार पिक्चर है। ये पिक्चर कैसे लगी सर? कैसे लगी? बढ़िया, बढ़िया है, एक नंबर। का चीज बढ़िया लगिस आप मन ला? वो गांव से उठथे, वो बड़ा आदमी बनथे, वो बढ़िया लगिस हे, वो गांव के पूरा नाम रोशन करथे। ऐसे? हाँ। अच्छा, ये मा के गीत संगीत आप मन सुने हो? एक नंबर, एक नंबर। गीत संगीत एक नंबर। एक नंबर। कौन कौन सा गाना अच्छा लगिस हे? वो गाना सुने मगर भुला गए यार। कैसी लगी? पिक्चर सुपर हिट है, बहुत अच्छा दिखाया है, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।